नेपाल भाषाया बाख विदाया त चोन्याके त न्याहा वेना चोंगु बाख दबुली पिथना वया चोंगु बाख मुना बाख दबुया झिनसोंगु गुल्या पिदंगुदु वंगु आइतबा बाख दबुया झिनसोंगु गुल्याया विमोचन लिसे बाखया सैद्धान्तिक पक्षया तकया चर्चा यागु ज्याजो जुगुदु नेपाल भाषाया साहित्य खेले बाख विदाया त चोन्याकेगु नीति पलाचिना वया चोंगु बाख चोमिते संगठन ख बाख दबु बाख दबुली थगो स्थापना कालनिसे नेपाल भाषाया बाख चोमित बाख मुना बाख दबुहे नाम सफु पिथना वया चोंगुदो थोहे झोले बाख दबुया झिन सोगुगु ल्या पिदंगुदो वंगु आइतबार कन्या मन्दिर स्कुलिया हले जुगु छगु ज्याजो या दथुई थुगु ल्या या पितं बज्याजुल पुच या संस्थापक दुज लोचन तारा तुलाधर या सभापति ते जुगु ज्याजोले नेपाल भाषा केन्द्रीय विभागीय उप प्राध्यापक पि शरद कसा व राजित बहादुर श्रेष्ठ उगु पत्रिकाया पितं बज्या यानादिगु ख पितं बोज्या जुगु बाख दबुली मुक पि च्याम साहित्यकार तेगु बाख दुथ्याना चोंगुदु सफुया पितं बोज्या लिपा उप प्राध्यापक पि कसा व श्रेष्ठ बाखया सैद्धान्तिक पक्षयत कया थपिनी नुग खतया दिगु खसा बाख विधाया त कया अन्तर्क्रिया न जुगु ख ज्याजोले नोवना दिसे उप प्राध्यापक श्रेष्ठ बाख चुएबले नापा छु सिद्धान्तले ला धका स्वेगु मखु नापा चुएगुनी याएमा थया दिसे बाख चुए ढुङ्गा जगथो बाख छु सिद्धान्तले ला धैगु स्वेगु याएमा थया दिल वेकल धया दिल जिथो सिद्धान्ते चुना बाख चुए धका थाल धासा ल्याए न्याय मखु उकी नापा चुएगुनी सुरु याएमा थौकने बाख न्याकेगु थोहे सिद्धान्त धयागु मधुगु खन वेकल थया दिल नापा जुसा पश्चिमिया सिद्धान्त कथ पिरामिड शैली बाख चुएमा न थाई तर थौकने थोहे शैली छेलेमा धयागु मधु पिरामिड शैली दकले लिपा चुएगु बो थौकने दकले नापा चुएगु शैली न जुया वगुदु उकी दकले नापा सिद्धान्त सुएगु मखु साहित्य सिर्जना हे स्वेमा ज्याजोले उप प्राध्यापक शरद कसान बाख या सैद्धान्तिक पक्षया त कया थगु ख तया दिगु ख अथेहे बाख विदाया त कया जुगु अन्तर्क्रिया बाख दबुया संस्थापक दुजपि रिना तुलाधर बानिया व लोचन तारा तुलाधर न थपिनिगु मु ख तया दिसे सहजीकरण याना दिगु ख